जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ ए समय के बड़े खबर आप मन ल बतात हन कांकेर जिला के, जिहां जिला पंचायत के एक कर्मचारी के लापरवाही आघू आहे। आप मन ल खबर बतात हन कांकेर जिला के, जिहां जिला पंचायत म एक कर्मचारी ह सोवत दिखे हे। अउ जो कर्मचारी हे, वो ह लेखापाल के पद म हवय। आप मन स्क्रीन म देख सकत हा कि कोन तरह ले खर्राटा मारत कुर्सी म पड़े हुए हे लेखापाल जी। ये पूरा मामला कांकेर जिला पंचायत के हे, जिहां लेखापाल कर्मचारी ह सोवत पाए गए हे, कुर्सी म बैठ के खर्राटा मारत दिखिस, कैमरा म कैद हो गए हे। खबर म ज्यादा जानकारी बर हमर विशेष सहयोगी टोकेश्वर साहू जी हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। टोकेश्वर साहू जी, जिला पंचायत के अधिकारी हे, सोवत नजर आए हे, का हे पूरा मामला, का कुछ जानकारी हे आप मन के पास? जी, पूरा जिला पंचायत कांकेर के, जी हाँ, लेखापाल के पद में जो अधिकारी हवे, तो अपन कुर्सी में खर्राटा मार के सोवत, वो पूरा कैमरा में कैद हो गया हवे। पूरा तरह सोशल मीडिया में वायरल घलोक होवत हे। टोकेश्वर जी, समय के बात करबो, कौन समय के बात हे, जब सोवत रहिसे अधिकारी? यह लगभग 12 बजे के बात हरे। जी, टोकेश्वर जी, बात करबो ये अधिकारी के सोए के, तो लगभग कतेक दिन हो गए बात ला, अउ कौन कौन दिन अइसन ह रहिथे, का सूचना हे आप मन के पास? फिलहाल तो सुना अजय कह रहे सर, आज जो है मिले हैं वाला वीडियो हा कि अधिकारी हवे, लेखापाल के पद में हवे, वह सोवत पाए गए हैं करके। आज ही हमारे पास जो वीडियो है मिले हैं तेला, हमें सबले पहले जो है न्यूज़ 36 चैनल ही चलाथे। जी, टोकेश्वर जी, यही खबर में आप मन कोनो अधिकारी कर्मचारी से बात करे मामला लेके, तो अधिकारी मन के का कुछ कहना हे मामला लेके? अधिकारी मन अभी फिलहाल कोई अधिकारी से बात नहीं हो पाए हे, काबर कि आज शनि को हाफ डे छुट्टी, अधिकारी मन अभी सब निकल भी ना जाए से पहले। जी। जी, टोकेश्वर जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। खबर रहिसे कांकेर जिला के, जिहां जिला पंचायत म एक अधिकारी ह सोवत गए हे, न्यूज़ 36 के कैमरा म रिकॉर्ड होए हे। अउ अभी बेरा छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो, देखत रहा न्यूज़ 36।